आई चंपा। आई बिजली, कहाँ रहिस रे अभी? मोला कथस बहिनी, मैं तो कोटवार के अंडा ल सेवत बइठे हँव। छी रे। ते कहाँ रहेस रे? आई मैं 6 महीना हो गे रे, गंडई में रहिथों। गंडई में? हाँ, हमर बहिन बेटा आए हे ना। अच्छा। तो भांटो के सेवा जतन कर। बने हा, धंधा पानी चलत हे? चलत हे, चलत हे। वो बहिन बेटा आइस ना, तिहाँ गे रहेंव। अइसे मोला कहिबे बहिनी, मोर तो हाल चाल दुनो खराब हे, हाल ह बेकार हो गे, चाल में काला बोलबे, चाल अति खराब हो गे, पूरा छर्रा कटोरी छदर दे हे। का हो गे रे? कइसे करबे, कोटवार के पीछे भागत बहिनी, ओकर सुध में एकदम रोथों वो। छोड़ रे, कोतवाले के पाछू में रथस ते ह। आई तो हमर कोतवाल अब कइसे करबे, मैं यहाँ रहि रहि के पलपलावत हे बहिनी। अउ दूसरा तो नइ दिखे रे? हम तोर असन नइ हन वो 15 ठन छटइया। निच्चट ओकर चेहरा ल देखे हस कोतवाल के? कइसे? बेंदरा कस दिखथे निच्चट। ते मुंह संभाल के बात कर। दिखथे रे उसने। मैं ओकर ले नंगत मया करथों, ओकर बारे में बुराई नइ सुन सकों, बता चंपा तोला, हाँ। निच्चट घुरघुरा असन दिखथे दाई। हाँ, मोर कोटवार निच्चट घुरघुरा दिखथे। अउ कइसे दिखथे रे? तोर थोथना ल देखे हस, कइसे दिखथे घुरघुरही? हैं? मोर बात छोड़ ना रे। कुकुर नइ सूंघे। ओला कुकुर नइ सूंघे रे, कुकुर। ओला हमला सब सूंघथे रे, तोरे संग। ए, ते बनता, ते चरचट्टी, ते हाँ, कुतिया। ते बनता, दुनिया ते चरचट्टी। गोठियात हस। ते कुतिया रे। हाल चाल पूरा खराब हे, मैं जानत हँव। हाँ, खराब हे। पूरा रिकॉर्ड खराब हे, पूरा। रिकॉर्ड ला जानथस रे। तोर तो पूरा सीडी घसा गे हे रे। हम नइ जानन तोर बारे में रे। का सीडी खराब हो गे रे? बाहिर बात कर, जा पूछ ले हम। खबरदार मोर कोटवार के बारे में कहीं कहेस ना, बनेच नइ बता देंव मैं। अउ नइ कबो तो। चुंदी ल हटक हटक के मारहूँ रे बंचा। अरे छोड़ दो रे। हाँ, ते छोड़ देबे। जा, हम तुम आज के बाद मोर से मिलबे झन, गोठियाबे मत रे कुतिया, मैं जात जा। अइसे हम झन करना बहिनी, चल नवा। मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ? बने जानथों, मोर कोटवार के बारे में कहूँ कहिबे त मैं बर्दाश्त नइ कर सकूँ, बता देंव। ना ठिकाना कोतवाल, कोतवाल, हाँ, कोतवाल। हाँ, हमर कोतवाल हे। हाँ, हाँ, तोर कोतवाल हे, दही लगा के चाटबो। हाँ, दही लगा के चाटबो, शहद लगा के चाटबो, बने चाटबो। अइसे कहिके चाटबो। जा, ए, जा। हाँ, तेरे, हाँ, तेरे कुतिया बंचा। बंचा, ते छिनार। तेरे, तेरे बंचा, ते चरचट्टी, ते हाँ, कुतिया। कुतिया, ते बंचा, दुनिया ते चरचट्टी। गोठियात हस। गाँव तोर कति ग्रह, ते नइ जानन रे। ए, रोगही कुतिया। हाँ, जा, हम तोर साथ नइ रहन, जा। तेरे कहाँ सुन ना रे, अति काबर गुस्सा होथस बहिनी? चल न, चाय पी ले रे। ते हमर कोटवार के बारे में। ले न चाहा मंगा ना रे। मंगा दे। ला ना होटल वाले, दो कप चाय ला ना। तोर होटल में बइठे रहो, हमर दूसरा काम धाम हे, कइसे बहिनी? का? अई, बने हे रे। का ते हा, होटल वाले हा? नहीं रे, चाय कहिथों। अई, हम तो रंग ला नइ जानन रे। अपन सरीक समझथस। हाँ, अपन सरीक समझथस बंचा। चल पी रे। एक चाय दे जी। अई कोटवार, ए कोटवार, कोटवार, चाय कैंसिल। गऊ बहिनी कोटवार हमन चाहा पिया पिया के मारत हो। मैं ओकर दुखे दुख में चाहा पियत हँव। मर में के हमें कोटवार के कोई ठिकाना नइ हे रे, ते नियत ला ओकरे चिप्पल गाड़ी दिच्छा। कहीं रहा मोर कोटवार, मोर बर अमिताभ बच्चन हे रे। नइ दे रे, तो सादे भाग के नइ मोर आँखों में। कहीं रहा मैं मर रे, मर, मोर बात पर नइ मानत। अउ दूसरा नइ दिखे तू। कइसे चंपा रानी, याद हे नहीं वो दिन पाँच झन वाले? देखे, हैं? अउ का सु सु चुप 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 कथस हे, हैं? अई पाँच पाँच झन रे चंपा। बिद्दा कथम रे, जबरदस्ती लेगे रिहिस रे। हाँ, हम जानत हन। ओ जबरदस्ती करिस के ते जबरदस्ती लेगे? जबरदस्ती लेगे रिहिस, माँ कसम, हाँ। बिद्दा तोर कसम बहिनी। तोर संग रहि के मैं अपन बेइज्जती खराब नइ करँव रे, समझे? तोर आदत खराब हे रे, हट रे, बंदा, ते पड़े रह, उहिचे खड़े रह। पहली घाव रे, पहली घाव रे, कसम।